बस रे मंगलू बस बस भी আছে लवली तुम्हें ए लवली हजिची लवली आकाश तुम कोठी जाइथिलो आकाश लवली तुमको केते दुनिया सारे कोठी बोलती लवली ए मंगलू आकाश लवली बाबा रे तुमर चालाकी पूर्णिमा कहला ए टोके তোকে মিসার লাজ না লাগে কি রে ওর খালি সঙ্গে মিসার নাই তোর দাদির লাগাই লাজ কি না লাগে রট ফটাই দিয়া দরবুয়া তো बापा যাক কইছিলি সে হচ্ছে মো স্বামী বাপা কাইটা এবে কাকড়া জলারি সেমি আই কাইছেটা বলিস রে আর সেমি সাকেট দাই রান্দলুস ए पिला माँ ए होची मो लवली मा ये होची मो लवली मो माँ प्रथम प्रेम ए मो होची प्रथम प्रेम পূর্ণিমা कहला কাইটা বললাই নি বুঝলুস কেনতা হলো কয়টা বললানি হো মুই মার আন টিপ টিপাকা বুঝলি হাল কই দেখ ই বল কেলু মন কে বললিস নি কে ই দুইটা কা বল কেলু हां এতে ছোট মার লাগা এডগিটা এলা আছে ये নয় দুই লোক বল খেলি গরি শট মার লাগাই নেট কাট গড় বারলা নাই সেটার লাগে নইলে নাই তিন লোক নার লাগ কেলি নাই কি নাই ওই কি নাই নাই শান্তি আকা টকি এ পিলা ओ बापा এলে মুই কেনটা করি বিশ্বাস করবি না মুই ए बापा हाँ। से मो स्त्री बापा কাইটা मो स्त्री बापा পূর্ণিমা सुनलुस की नहीं काय बोलला কাই বললান রে से मोर स्त्री मुई तार मिस्तुरी बोललानी ও এলে পাটলা টুটলা গর বনাও তুমি দুই লোক কি हां एतिया पर लागसी एतिया काय पिला अरे लबा तुई तार स्त्री है तुई से तोर मिस्तुरी है काय यामा जाक मु बोल पई बाई दिली से होची लवली मो स्त्री माँ ये सुनलुस की नहीं অলবলা শোনা দিলান রে जाके मुई पेरम करते रहली हाइटा का हाइटोकिया काय बोलसी সতে কি हां हां নাই তাকে মিসার আর পচারবি তা अरे पचार देखा টকি हाँ बापा মোর পচবাটর মনুষ জনটা কইলান সেটা সত কি बापा से হচ্ছে মো প্রেমিকা বাপা কাইটা প্রেমিক हाँ बापा তুই আর কেবে তানু শিখলুস টকি প্রেমিক বলবাটা হ্যাঁ সেমিতি নুহ বাপা সে হচ্ছে মো স্বামী বাপা সতে কি हाँ बापा এটা মনে আকা ও এটা মনে আকা প্রেম করতেরলা এই দুইটা নাই রে ভাই আকা ओय हे रे भाई का मंगलू নাই এ দুইটা কাপড় লাগলান রে हां ଜାଣିଛ ଏ ଆକାଶ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଆସିଲି 3 ମାସ ଗର୍ଭବତୀ ଥିଲି ମୋ ଭାଇ ଜାଣି ମୋତେ ପେଟ ସଫା କରିବାକୁ କହିଲେ ଏମିତି ପାପ କାମ କରିବିନି ବୋଲି ମୁଁ ଚାଲି ଆସିଲି ଘର ଘର ବୁଲି ଭିକ ମାଗି ପେଟ ପୋଷିଲି ଆଉ ଛୁଆଟାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି ଆଜିକୁ କେତେ ବର୍ଷ ହେଲାଣି ଦେଖ तुम रक्त को मु जन्म देइछि बापरे जगा से होचंती तोर बापा ए लवली तुम सत कहछ ये मोरी पो हाँ आकाश से হচ্ছে তম পুଅ अरे बापा बापा जाहो मो स्त्री को पाइली मो पुओ को पाइली आज मो बहुत भाग्य मन करुछि हे भगवान आज मते सब सुख फेरई देल बाकी रहिला मो बापा मां को भेट होबा ए लवली आस मो पाखक आस आकाश चल बापा मां को मुंडिया मारी
आम निज घर को चली जीवा हाँ आकाश ए कुतरी कायटा गुन कान लुसनी रे ओय कायटा गिने कान लुसनी तेगु बुआतिस की नहीं रे मंगलू তোর মনুষ মরলা আজকে তো তোর চমে টিয়া উঠলি আছে नाती हमके छाड़ी कर जाइसी आते रे हाइटा लगी मुझ सवाल के नहीं पारी करी कौन ती बोली करी कांदली आती रे এ পূর্ণিমা हेला এ পিলা बापा এলে কাই বল লুসনি না তুই ए बापा मो स्त्री पिले को मो घर को नहीं जीवी बापा পূর্ণিমা हेला ই পিলা কাই বললাম জানুস কি নাই काय बोलला नहीं हो আমার টকি কি আর নাকি বড় মুন্ডাক নাকি টাকর করে নেবি বললানি রে জীবনকে কাইতে সমাইবে ए मंगलू কায়লা তোর জীবন এই গুড়া গুড়াবি লোক ভর্তি কর ছুটি দেইরা हे माँ हटारू चढ़ी मो सासु घर चली जाऊँ ए बापा কায়লা না तुम ऋण को मु केबे भी सूझी परिबिनी बापा ओ बापा नहीं। अरे इतने दिन धरी মরণ কে না সজনি কলন্তর সতে না সঙ্গে সজবুস কেবে মিসার মরুন কে নাসুজ কলন্তর সঙ্গে এক দেবুস ए बापा इतने दिन धरी ए जगा मो स्त्री पिला को संभालिच बाबू जगा सूझी परिबिनी बापा आ बापा मरना रे तू तो जीवुस बे ये दे जीवुस बे काय ए दे केबे केबे बाबू भूल के पुण्या तूने ए दे तो नाना संग दी लोग बाटी खेलवा सरे हमके ना भूल के जाए ना भूली दिया से केबे केबे आस्ते रहो ए दे तू जीवुस बे मोर जीवन के काईती संगाई भी बेरे बाबू তোর জীবনকে গিরে ओय তোর জীবনকে সান্টা পাটি চিড়া লগে বাঁধ আর রসনা লগ কচিরা ये रोबे ए दे तोर नाना लोग तने जवाब पाना এ বড় মুডা তনে কাও না মোর লগে মারা আধনা রকাই টকি জীবাস পে সন্তরবি তা অনেক দর দর পরা লাগলান রে এ বড় মুডা পিলা গলে মিসার মোকে না পাসর না কেবে মিসার বুলবা কে আমর করবাটা আইতে রা যে বাপা चल बापा बापा मान को मुंडिया मारिबू ए बापा এ পূর্ণিমা শিবাই কোন রে এ পূর্ণিমা শিবাই বেরে जगन মহাপুরাণ তুই কা এডি বড় রাবণ কিনা মহাপুরাণ মারা টিয়া টিয়া গেলছি রে চার লোক আছু ঘটে কি আর বানাইতিস কাই কি এই কেনে আইলুস না হ্যাঁ ভাই বাপা এই হচ্ছন্তি মো ভাই
प्रणाम भाई प्रणाम। हेला रे माँ हेलो माँ लवली तू प्रेम रे जीति जाइछे रे माँ मु हारी जाइछि सेतिपाई मोर जेते धन संपत्ति सबू तो ना रे मु करि देइछि आउ आज मु हारी जाइछि सत कथा रे माँ एटा होछि कली दुनिया हे समस्त कली दुनिया रो भाई भौणी माने जी प्रेम करुछ एमिति सत प्रेम करिवो आज प्रेम करी देखाई देछि मो भौणी गोटाई फल खाई गोटाई संसार करिछि सत कथा मन सहित धन पारिबनी रे माँ तू आज सत प्रेम करी तो प्रथम प्रेम को तू पाई जाइछु धन्यवाद रे माँ एने जेते धन संपत्ति सब तो नारे करी देछि सुखरे रहिबु ने माँ मो सुना भौणी बाबुरे आकाश तोते बहुत दुख देइछि से सब भूली जीवु आ मो भौणी को सुखरे रखिबु आ मो पाखरे टिके आसीबुनी भाई अरे मो सुनिबा को पाइले मो मोर भणजा हेछि भणजा रे मामू अरे बाघर भणजा बाघ परी रहिबा दरकार गजेंद्र बाबू आज मो भौणी तुम घर बहु हवा को जाऊँगी आस मो छात्री टिके लगनी लवली समस्त को मुंडिया मारी तो सासु ससुर को मुंडिया मार माँ हाँ भाई देखिल समस्ते मु किछि पाप करिनी आज प्रेम रे जीति जाइछि मो भौणी सब सुख ताको फेरई देली हेले आ मु बंचिबी काहे की आसुछि भौणी समस्तन को सो सकाळ अभिनंदन जणाई मु आज सब दिन पई प्रभु को पाखक चली जाउछि आसुछि मंगलू आयला रे देखलुस कि नहीं ये कौन कलो भाई तुम्हें चली गला कहेगी कहेगी हे भाग्य विधाता ए हाकी कलो सब सुख गाजी छड़ई नेल सब सुख आजी छड़ई नेल हे भाग्य विधाता ए हाकी कल सब सुख आजी छड़ई नेल सब सुख आजी छड़ई नेल हे भाग्य विधाता भाई
दर्शक बंधु ये समाप्त है आज नूतन नाटक नवरंगपुर जिला झरीगां ब्लॉक बागपेड़ा ग्रामर भुवन गुरु द्वारा परिवेशित नाटक 2025 नूतन वर्षर नूतन नाटक आज ये शुभ सकाल समाप्त करुचु एतिक नाटक स्टोरी समाप्त होती नाटकर ना है केमिति भूलिबी भूलिबी प्रथम प्रेम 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 धन्यवाद शुभ सकाल जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें जय सर्वमंगलाय नमः जय माणिकेश्वराय नमः जय हरिओम सीताराम जय मां पंडराड़ी नमस्तुते देखिनी जेबे तो तेरे जगन्नाथ जगन्नाथ माँ कलरू देखिनी जेबे तो तेरे जगन्नाथ जगन्नाथ माँ कलरू देखिनी जेबे तो तेरे जगन्नाथ जगन्नाथ से दिन देखिली तो हरी से दिनों देखी तो हरी कलर माँ कलर देखिनी से तो तेरे जगन्नाथ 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 जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें